नाज़रीन, मदई जी मावा के अहम ख़बर ॾींदा हलूं त वज़ीर आला जो सूबाई सलाहकार बराए जंगलात मीर बाबल ख़ान भयो मदई जी वेझो बमन रेंज फॉरेस्ट ऑफिस कंबर शदाद कोट जो दौरो कयो। दौरे दौरान सेक्रेटरी फॉरेस्ट एंड वाइल्ड लाइफ नजमुद्दीन सैतो, चीफ कंजर्वेटिव ऑफ वाइल्ड लाइफ जावेद अहमद मर, चीफ कंजर्वेटिव फॉरेस्ट ऑफिसर सिंध रियाज अहमद वगण, कंजर्वेटर सोशल फॉरेस्ट लाड़काना अरशद हैदर कमारियो, DFO कंबर शदाद कोट इमरान अली धामरा, DFO लाड़काना अब्दुल अलीम बुरडो, DFO दादू मोहम्मद अली उन्नड़, RFO करीम बख्श मंगरियो, RFO शानवाज सियाल, इंचार्ज फॉरेस्ट बमन एंड मदई जी गदा हुसैन भट्टी ऐं ॿिया साणस गॾु हुआ। जॾहिं त बेला बचाव कमेटी मदई जी जे फोकल पर्सन वहीद शाह मशवाणी, मामू जुमन मीराणी ऐं ॿियनि पिणु तकरीब में शिरकत कई। अवां खे ॿुधाईंदो हलां त सूबाई सलाहकार मीर बाबल ख़ान भयो जो बमन प्लाट यानी बमन फॉरेस्ट रेंज ऑफिस पहुचण ते उतां जे मुलाज़िमनि गुलनि जी वर्खा करे भरपूर इस्तक़बाल कयो। उन मौक़े ते बाबल ख़ान भयो ऐं बाक़ी अफ़सरान शजरकारी कंदे मुख़्तलिफ़ बूटा पिणु पोखिया। जी नाज़रीन, हिन वक़्तु बमन रेंज ऑफिस फॉरेस्ट जेका ऑफिस आहे मदई जी वेझो लेकिन कंबर शदाद कोट रेंज में अचे थी पई हीअ फॉरेस्ट ऑफिस। हिन वक़्तु मीर बाबल ख़ान भयो जेके सूबाई सलाहकार आहिनि जंगलात जा, उन्हनि दौरो कयो आहे ऐं शजरकारी करे बूटा पोखिया आहिनि। हिन सिलसिले में बूटा पोखण खां पोइ मीर बाबल ख़ान भयो ऐं बाक़ी अफ़सरान दुआ घुरनि था पिया। मां तव्हांखे ॿुधायां त बाक़ी जेके अफ़सरान आहिनि उहे पिणु बूटा पोखे रहिया आहिनि। हिन वक़्तु बूटे जे साम्हूं हिकु तख़्ती जेका वाज़े नज़र अचे थी पई, उन ते बूटो कहिड़ो आहे, चिकू जो आहे या XYZ जंहिंजो बि आहे उहो उन जो नालो आहे तख़्ती ते लिखियलु, ऐं जेको साहबु उहो बूटो पोखे थो पियो उन जो नालो ऐं उन जी डेज़िनेशन पिणु नुमाया तख़्ती ते लिखियलु नज़र अची रही आहे। हिन वक़्तु फॉरेस्ट जा गार्ड बि अव्हां खे नज़र अचनि था पिया जेकी शजरकारी कराए रहिया आहिनि। हिन वक़्तु बूटा पोखिया पिया वञनि। बमन रेंज फॉरेस्ट ऑफिस मदई जी वेझो जेका वाक़िआ आहे। जी नाज़रीन, हिन वक़्तु बूटा पोखिया पिया वञनि। मीर बाबल ख़ान भयो जेके सूबाई सलाहकार आहिनि उहे दौरे ते आयल आहिनि। शजरकारी जेका कई पई वञे फॉरेस्ट ऑफिसरनि सां गॾु मीर बाबल ख़ान भयो पिणु मौजूदु आहे। हिन वक़्तु बूटा पोखण खां पोइ इज्तिमाही दुआ कई पई वञे। इन में बेला बचाव कमेटी मदई जी जो फोकल पर्सन वहीद शाह मशवाणी, मामू जुमन मीराणी ऐं बाक़ी जेके आहिनि बी टीम जा मेंबर मौजूदु आहिनि। तंहिंखां पोइ उते रेस्ट हाउस जी नई ठहियल बिल्डिंग जो मीर बाबल ख़ान भयो इफ़्तिताह कयो। हिन वक़्तु नाज़रीन, मीर बाबल ख़ान भयो बिल्डिंग जो इफ़्तिताह कयो आहे। रिबिन कटे दुआ घुरी पई वञे। उनखां पोइ जेके बाक़ी फॉरेस्ट जा अमलदार आहिनि, सिक्योरिटी ते जेके पुलिस जा एहलकार आहिनि उहे पिणु हिते अव्हां खे नज़र अची रहिया आहिनि। अव्हां खे ॿुधाईंदो हलां त जेको मदई जी थाणे जो SHO आहे तालिब हुसैन मेमन, उहो पंहिंजे पुलिस पार्टी सां गॾु सिक्योरिटी जा फ़राइज़ सरअंजाम ॾेई रहियो आहे। उन मौक़े ते मक़ामी फॉरेस्ट अमलदारनि पारां आयल महिमाननि खे शनाइती लंच पिणु ॾिनी वई। अव्हां खे ॿुधाईंदो हलां त उन मौक़े ते सूबाई सलाहकार बराए जंगलात मीर बाबल ख़ान भयो मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त मां हिते महीने ॿिनि में ईंदो रहंदो आहियां। हीउ दौरो बि मुंहिंजो रूटीन जो आहे। हिते खोड़ सारियूं कमियूं पेशियूं आहिनि जिन खे पूरो करण जी कोशिशि कयूं पिया। हिते पार्क में जानवरनि जी कमी पिणु आहे जंहिंखे पूरो कयो वेंदो। हिन चयो त 2018 खां पोइ सुप्रीम कोर्ट जे हुकुम तहत ॿेले खाते में लीज़ वारो क़ानून ख़तमु आहे। हिन हिकु सुवाल जे जवाब में चयो त ॿेले अंदरि जेतोणीकि थोरा घणा गैर क़ानूनी कब्ज़ा ज़रूरु आहिनि जिन खे ख़तमु करण जे लाइ मौसर पॉलिसी ऐं हिकमत अमली जोड़े रहिया आहियूं। हिन चयो त हीउ दौरो मुंहिंजो रूटीन वारो दौरो आहे ऐं मां वरी तकिड़ो हिन इलाइक़े जी विज़िट कंदुसि ऐं जंगलात मां जेके ॿेले खाते मां गैर क़ानूनी तौरु वणनि जी वाढी थिए थी उन हवाले सां पिणु मुअसर पॉलिसी मुरतब कई वेंदी उन जे रोकथाम जे हवाले सां। वाइल्ड लाइफ जे कंज़र्वेटर
जावेद मार चयो त ब्राह्मण ते जल्द ॿ वॾा वाॻूं रखिया वेंदा। उन मौक़े ते फोकल पर्सन बेला बचाओ कमेटी मधे जी वहीद शाह मछवाणी चयो त मीर बाबल ख़ान भयो ऐं चीफ कंजर्वेटर रियाज़ वगण यकीन दयानी कराई आहे त मधे जी ॿेले जी बचियल वणनि जी मालिकीअ लाइ सख़्तु उपाउ वरिता वेंदा। हिननि इहो पिणु चयो त SSPs खे डायरेक्शन ॾिनी वेंदी त ॿेले सां कंसर्ट पुलिस चौकियुनि ते वणनि जी वाढी रोकण तोड़े ॿेले जी मिटी माफ़िया खे रोकण लाइ मुअसर पॉलिसी मुरतब कई वञे ऐं उते चौकसी कई वञे। ॿेलनि में थींदड़ गैर क़ानूनी कब्ज़नि जे ख़ात्मे लाइ बेला बचाओ कमेटी सां गॾिजी क़दम पिणु खंया वेंदा।